भगवते वासुदेवाय श्रीमद्भागवतमाहात्म्यम् अथ प्रथमोऽध्यायः प्रथमोऽध्याय देवोषि नारदेर्भक्तिर् सङ्गे साक्षात्कार सूत उवाच अत्र ते कीर्तयिष्यामि भक्तियुक्तं कथानकम् शुके मम यत्प्रोक्तं रहशिष्यं विचार्य च एकदाही विशालायां चत्वारऋषयोमलः सत्सङ्गार्थं समायाता दद्रीषुस्तत्र नारदम् श्लोकचोब्बीष् श्रुतो बोलेन् আমি তোমাকে এখন সেই ভক্তিমূলক কাহিনী শোনাচ্ছি যে কাহিনী সুখদেব তার শিষ্যদের মধ্যে যোগ্য বিবেচনায় আমাকে কানতে শুনিয়েছিলেন শ্লোক পঁচিশ একদিন এই চারজন পবিত্র ঋষি সৎসঙ্গের জন্য বিশাল নগরীতে এসেছিলেন তাঁরা সেখানে নারদকে দেখতে পান